तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आप मन ला अपन फेवरेट चाय दुकान दिखाहूँ, जेकर नाम हे राम अमृत तुल्य। अउ ये जगह हवय बनसागरा जंगल के पास, अउ बहुत शानदार चाय बनाथे, अउ मौसम भी जबरदस्त हे आज। आप मन ला वो लेके, ओखर चाय बनाए के सुंदरा ल दिखात हों, मतलब बहुत अच्छा चाय बनाथे। तो चलो संगवारी हो, का बनाथे? मैगी, मैगी। मैगी हे। 50 रुपये प्लेट। 50 रुपये प्लेट। चाय फ्री। तो संगवारी हो, पूछथन भैया, यहाँ का का बनथे, बता सकथन? अभी तो भैया मैगी, चाय, कॉफी बनथे। हाँ। और बाकी टाइम में ठंडा बरसात में डोसा, इडली, आलू पराठा सब बनथे। तो देखो संगवारी हो, बहुत अच्छा अच्छा चीज बनथे। अगर आपो मन ह कहीं सिमगा से गुजरत हव, ते जगह म जरूर आहू, बहुत शानदार चाय बनाथे, एक नंबर चाय। एक बार पीहू, बार बार पीहू, रुके कोई चांसे नहीं है। बिलासपुर हाईवे रोड। हाँ, बनसागरा जंगल, आप देख सकत हो। ये हमर बिजी में मोबाइल में बिजी रथे। अपन देख सकत हो, छोटे से हवय बेचारा मन ह, बहुत शानदार अपन बिजनेस करत हे, चाय दुकान।